अस्सलाम वालेकुम। तव्हां बि इन तरीक़े सां ॿारनि खे सुफ़ा लिखी ॾींदा हूंदव। हिन तरीक़े सां इन में तव्हांजो मक़सदु इहो हूंदो त ॿार लिखणु सिखे सही नमूने सां, अख़र उन जा दुरुस्त थियनि। छा तव्हांखे अहिड़ो तरीक़ो न ॿुधायां जंहिंसां तव्हां महिनत हिकिड़ी कयो था लेकिन फ़ाइदा टिनि क़िस्मनि जा तव्हांखे मिली वञनि। त हीअ वीडियो इंशाअल्लाह इन जे बारे में थींदी अॼु, त तव्हां हिन तरीक़े सां जेके सुफ़ा लिखाईंदा हो इन मां हिकिड़े क़िस्म जो फ़ाइदो थींदो आहे, ॿार जा अख़र बहितर थियनि, लिखणु सिखे। पर तव्हांखे टिनि क़िस्मनि जा फ़ाइदा थींदा इंशाअल्लाह। इन खे लिखण खां पहिरियां मां तव्हांखे गुज़ारिश कंदुसि त जेकॾहिं तव्हां तस्वीरी पटी पढ़ाइण जो बहितरीनु तरीक़ो ॼाणणु चाहियो था त डिस्क्रिप्शन में लिंक ॾिनल आहे, उन ते तव्हां ॾिसी सघो था। या ॿार खे जेकॾहिं तव्हां यादि लिखाइणु चाहियो था त हू यादि लिखणु सिखे तकड़ में, त उन जे लाइ बि मूं वीडियो अपलोड करे छॾी आहे, उन जी बि लिंक तव्हांखे डिस्क्रिप्शन में मिलंदी। उन ते तव्हां वञी करे उनखे ॾिसी सघो था। ऐं जेकॾहिं तव्हांखे मुंहिंजा हीअ वीडियोज़ मुंहिंजी कोशिशि सुठी लॻंदी आहे त प्लीज़ सब्सक्राइब करे छॾियो त जीअं तव्हांखे नोटिफिकेशन मिलंदो रहे। हिन में हीउ जेको तरीक़ेकार मां तव्हांखे सम्झाइणु वञी रहियो आहियां उन में ईअं आहे त ॿार जेको आहे उहो तव्हांजो जेतिरे ताईं शयूं पढ़ियल आहे, जेतिरे ताईं पढ़ियल आहे ओतिरे ताईं तव्हां इहा शइ लागू कजो, उन खां अॻिते लागू न कजो उन ते उहे शयूं जेके शयूं मां तव्हांखे हाणे सम्झाइण वारो आहियां। हाणे ॿार खे तव्हां लिखणु महिल लिखी ॾियणु महिल तव्हां ॿार खां पुछो त पुट हीअ छा आहे। हू जेकॾहिं ॿुधाए थो त हीअ अलिफ़ अख़ आहे त तव्हां हुनखे अॻिते बेबदक लिखी ॾींदव। जेकॾहिं हू नथो ॿुधाए सघे त पोइ तव्हां सॼी सिट हुनखे अलिफ़ अख़ जी लिखी ॾींदव ऐं लिखण जे दौरान हुन खां पुछंदा वेंदव हीअ छा आहे, अलिफ़ अख़, हीअ छा आहे, अलिफ़ अख़, हीअ छा आहे, अलिफ़ अख़। अहिड़े तरीक़े सां जेकॾहिं ॿार खे नथो अचे त साॻियो अलिफ़ अख़, जेकॾहिं अचे थो त तव्हां हीअ लिखियो अख़र, हीअ छा आहे, टिबको हिकिड़ो आहे बेबदक। हाणे जेकॾहिं ॿार इहो ॿुधाए थो वञे ऐं ॿार जो अॻिते पढ़ियल बि आहे, यानी कि पट्टी में हुनजो सबक़ु अॻिते आहे, फ़र्ज़ु कयो लूणु वण में आहे, काफ़ कलम में आहे, काफ़ किताब में आहे या किथे बि आहे, मतिलबु अॻिते आहे हुनजो सबक़ु ऐं हीअ पोयूं जेके शयूं आहिनि हुनजो दौरु आहे। त जेके टे फ़ाइदा थींदा उहे मां तव्हांखे आख़िर में ॿुधाईंदुसि। फ़िलहालु तव्हां तरीक़ेकार सम्झी वठो। जेकॾहिं ॿुधाए थो वञे बेबदक त अॻिते तव्हां हुनखे ॿिया अख़र लिखी ॾींदो, अॻिते हुनखे ॿिया न लिखी ॾींदो बल्कि इन ई साॻे बेबदक खे तव्हां हेठां ॿियो टिबको ॾींदव। पुट हाणे छा आहे, ॿार ॾिसो त हाणे ॿुधाए सघे थो त हीअ ॿिनि टिबकनि वारो छा आहे। जेकॾहिं ॿुधाए थो वञे, जे नथो ॿुधाए त साॻे तरीक़े सां साॻी बेबकरी ते लिखी ॾींदो, जे ॿुधाए थो वञे ऐं उहे शयूं हुन जूं पढ़ियल बि आहिनि त हीअ अची वियो टियों टिबको। पुट हाणे छा आहे, ॿार जेकॾहिं न ॿुधाए त इहो अख़र लिखी ॾींदो, जेकॾहिं ॿुधाए थो इहो पे पग आहे त पोइ वरी हाणे चोथों टिबको बि ॾींदव तव्हां। हाणे छा आहे, हाणे जेकॾहिं ॿार नथो ॿुधाए त इहो अख़र लिखी ॾींदो हुनखे सॼे सुफ़े ते, जेकॾहिं ॿुधाए थो वञे बेबिता त पोइ तव्हां वरी हिकिड़ो नओं अख़र लिखंदव। हे थी वियो। हाणे हेठियुनि टिबकनि वारा सभु अख़र हिते ई अची विया। हाणे हिन में छा थियो जो सभई अख़र हेठियुनि नुक़्ते वारा हुन पढ़ी छॾिया, तव्हांखे ॿुधाई, यानी हुनजो दौरु पको थी वियो। लिखाईंदे ॾिसो केतिरो सवलो तरीक़ो आहे, थोरी महिनत में हुनजो दौरु बि पको थी वियो। तव्हां हिनखे ॿ टिबका ॾिना, हीअ छा आहे, जेकॾहिं ॿारु नथो ॿुधाए त इहो अख़र हुनखे लिखी ॾींदो, जेकॾहिं ॿुधाए थो ते तारो आहे त पोइ तव्हां हिकिड़ो नुक़्तो मथां ॾींदो हितां, पर शर्त आहे त इहो अख़र हुनजो पढ़ियल हुजे। हीअ छा आहे, जेकॾहिं ॿारु नथो ॿुधाए त इहो अख़र तव्हां हुनखे लिखी ॾींदो अॻिते, ऐं जेकॾहिं उहो इन जे करे जो ते तारो खां ऐं थेलो खां अॻ में से सवाब इन जे करे लिखायो आहे, हीअ हुनजो दौरु आहे। वरी सुभाणे ते तव्हां छा कंदव जो से समर खां पोयों जेको अख़र आहे तव्हां उन जी शुरूआति कंदव ॿिए पने ते वरी, त तव्हांखे पक थी वेंदी त पोयों दौरु जेको हिन सां गॾु रहायो आहे मूं, उहो बि उनखे अचे थो या नथो अचे। जेकॾहिं उहो न ईंदो त तव्हां वरी उन खां शुरूआति कंदव अहिड़े तरीक़े सां, जेकॾहिं ईंदो त पोइ वरी तव्हां अॻिते से सवाब खां ऐं अॻिते शुरू कंदव। हाणे जेकॾहिं ॿार खे इहो बि अख़र अचे थो त हाणे तव्हां वरी चोथों टिबको ॾींदो। पुट हाणे छा आहे, हाणे ॿारु जेकॾहिं
वरी बि साॻियो तरीक़ो नथो ॿुधाए त साॻियो लिखंदो, जेकॾहिं ॿुधाए थो वरी अॻिते वधंदो। तैथेलो थी वियो, टेटोपी रहिजी वई, छो जो हिन में मूं मथे टिपको ॾिनो हुयोसि, सवाबु अची वियो। त वरी टेटोपी जे लाइ बि तव्हां साॻियो ते तारो खां शुरूआति कंदो, डायरेक्ट टेटोपी न लिखंदो। हीअ छा आहे ते तारो, पर जेकॾहिं ॿार ॿुधायो आहे तव्हांखे पोइ तव्हां हुन सां ज़रूरी न आहे त साॻा अखर तव्हां हुन खां पुछो, पोइ तव्हां अॻिते हीअ टियों नुक़्तो हेठां ॾींदो त हाणे छा आहे। हाणे ॿार वरी बि या त ॿुधाईंदो या मुंझी पवंदो त तव्हांखे ख़बर आहे त अॻिते छा करिणो आहे। अहिड़े तरीक़े सां हिन क़िस्म जा सभु अखर तव्हां पढ़ाईंदो वेंदे पे पग ताईं। हीअ मथियां नुक़्ता पे पग हेॾे पढ़ी आऊं असां, माना हिते बि हुनजो पको हुयो। हाणे जीम जहाज़ जे तरफ़ अचूं था। हाणे इहो तरीक़ो जेको आहे उहो इन जे लाइ बि ज़रूरी आहे जो ॿार जेको रटो हणी यादि कंदा आहिनि ॿिए खां ॿुधी करे, उहा शइ हिते क्लियर थी वेंदी ऐं ॿार जो जेकॾहिं रटे में पढ़ियल हूंदो त बि उहा शइ साम्हूं अची वेंदी। जेकॾहिं वाक़ई बि हुनखे ईंदो आहे पढ़णु त उहा बि शइ क्लियर थी वेंदी। पोइ हाणे हिन सूरत वारा अखर अचनि था। जिम जुती आहे पहिरियों, जेकॾहिं जिम जुती सां गॾोगॾु ॿार जो सबक़ु अॻिते आहे, हजम बि हुनजो पढ़ियल आहे, त पोइ तव्हां हुनखे बिना नुक़्ते जे पुछंदो त हीअ छा आहे। जेकॾहिं न आहे पढ़ियल अॻिते जिम जहाज़ में हिन जो सबक़ु आहे त पोइ तव्हां हिनखे नुक़्तो ॾींदो। पर जेकॾहिं तव्हां हुन खां हीअ पुछियो आहे हीअ छा आहे, ॿुधाईंदो हीअ हजम आहे। हाणे ॾिसो मूं हिन जे हेठां हिन जे करे लिखियो आहे जो मां वीडियो रिकॉर्ड करां तव्हांखे सम्झायां थो। तव्हांखे हीअं लाइन ठाहिणी आहे जीअं सुफ़ा तव्हां लिखी ॾींदा ॿारनि खे, हिन तरीक़े सां तव्हां ईअं ई लिखी ॾींदव। लेकिन मां वीडियो ठाहिण जी गर्ज़ सां इन लाइन खे हेठी लाइन ते लिखियो आहे। हाणे हे हजम जेकॾहिं ॿार जो पढ़ियल आहे ऐं ॿुधाए बि वियो आहे त पोइ तव्हां हिते हिकिड़ो नुक़्तो ॾींदो। त हाणे छा आहे, ॿार जेकॾहिं ॿुधाए थो जिम जुती आहे त पोइ तव्हां हिनखे हेठां ॿियो टिपको ॾींदो। हाणे छा आहे, जेकॾहिं वरी बि ॿुधाए थो त वरी तव्हां अॻिते वधंदो। ॾेढ ॿ पोइ जे झिरकी त पंहिंजी सूरत में हिकिड़ो ई अखर हूंदो आहे, उहो पढ़ाए करे पोइ निमनियुनि जो वारो जॾहिं अचे तव्हां वरी बि साॻियो पहिरियां जिम लिखंदो, पोइ पासे में ॿियो टिपको ॾींदो। त हाणे छा आहे, जेकॾहिं ॿार ॿुधाए थो वञे त पोइ तव्हां हिते टियों टिपको ॾींदो। त हाणे छा आहे, जेकॾहिं ॿार ॿुधाए थो वञे चए चंड आहे, हाणे चोथों टिपको तव्हां ॾींदो। त हाणे छा आहे, जेकॾहिं हिते बि ॿार ॿुधाए थो वञे छटी आहे, हे हजम त मुंड में ई ॿुधाए वियो बिना टिपकनि जे जॾहिं तव्हां लिखियो हुयो, पोइ तव्हां वरी साॻियो हे हजम ॿीहर बि लिखंदो। त हीअ छा आहे, ॿार ॿुधाई वेंदो, छो जो पहिरियां बि ॿुधाए चुको आहे। हाणे तव्हां नुक़्तो ॾिनो, हाणे छा आहे, ॿार ॿुधाईंदो, जेकॾहिं ॿुधाए वञे त पोइ वरी साॻियो तव्हां अॻिते वधंदो, नथो ॿुधाए त वरी इहो ई अखर बक़ाया सॼी लाइन ते लिखी ॾियणो। हाणे जॾहिं दाल दर जो वारो अचे, दाल दर जी सूरत में जेके बि अखर आहिनि, मसलन दाल धोबी आहे ऐं दाल धोबी खां बाद में जेको ज़ाल ज़रो अचण वारो आहे अॻिते, उहो जेकॾहिं ॿार जो पढ़ियल आहे त तव्हां पहिरियां हिकिड़ो नुक़्तो ॾेई करे ॿार खां पुछो। जेकॾहिं इहो न आहे पढ़ियल त पोइ तव्हां इहो न लिखी ॾियो, पोइ डायरेक्ट तव्हां ॿ टुका ॾियो। पर पहिरियां बिना नुक़्तनि जे तव्हां हुन खां पुछंदो दाल दर, जेकॾहिं हुनजो पढ़ियल आहे। जेकॾहिं अॻिते हुनजो सबक़ु न आहे, दाल दर ताईं आहे, पोइ त टुपकनि जी ज़रूरत बि न आहे ॾियण जी। पोइ तव्हां इहे ॿ टुपका ॾिना दाल दण, ऐं जेकॾहिं इहो ॿारु ॿुधाए थो वञे त वरी तव्हां हीअ टियों नुक़्तो बि ॾेई छॾींदो। हाणे ॿार खां तव्हां वरी पुछंदो त हीअ छा आहे भला। ॿारु अहिड़े तरीक़े सां पढ़ंदो वेंदो ऐं इहो तरीक़ो तव्हां इस्तेमालु कंदो। दाल ड्रिल जे लाइ वरी पोइ साॻियो दाल लिखंदो ऐं हेठां नुक़्तो ॾींदो, वरी ॿ टुका हितां ॾींदो, ढाल लॻो थी वेंदो। ज़ाल ज़रो तव्हां शुरू में लिखियो हुयो ऐं अहिड़ी तरीक़े सां पोइ तव्हां हीअ रेल लिखी, पोइ वरी इनखे तव्हां हिकिड़ो टुको ॾींदो। जेकॾहिं हीअ पढ़ियल आहे हिकिड़े नुक़्ते वारो अखर, ॿार जे न आहे पढ़ियल त पोइ हुनखे हरभरू इहो न आहे पुछणो, बर्डन न आहे विझणो ॿार ते। ऐं जेकॾहिं ॿुधाए थो वञे त पोइ तव्हां 4 टुका वरी ॾींदव। त पुट हाणे छा आहे, हाणे ॾे माड़ी खां पोइ ज़े ज़ंजीर ईंदी आहे न, हाणे तव्हां ज़े ज़ंजीर न लिखंदव छो जो तव्हां हेॾा लिखी आया। ऐं पोइ वरी तव्हां सिन सीटी अहिड़े तरीक़े सां सभु अखर लिखी, तोए तोतो जो वारो जॾहिं अचे त तव्हां उनखे बि पोइ हिते ॻंढे सघो था। कीअं ॻंढींदव, तव्हां हीअ अखर लिखियो आहे, हीअ छा आहे,
ॿारु ॿुधाए थो वञे अलिफ़ अखा त ठीकु आहे, नथो ॿुधाए वञे सम्झी वञो त ॿार खे दौर में भेरे जी ज़रूरत आहे। वरी अलिफ़ अख खां सॼी लाइन पकी करायो, ॿिए ॾींहं ते वरी अलिफ़ अख पको आहे त वरी अॻिते साॻे तरीक़े शुरू थींदो। जेकॾहिं ॿारु ग़लति नथो ॿुधाए, सही थो ॿुधाए, अलिफ़ अख सही थो ॿुधाए, पोइ ॿार खे सम्झायो त हाणे इन अलिफ़ अख खे असां हिन तरीक़े सां ठाहींदासीं त हाणे छा आहे। हाणे इन सां ॿियो फ़ाइदो इहो बि आहे त ॿारु तव्हांखे ॾिसंदो वेंदो उस्तादु कीअं थो लिखे, ऐं ॿारु इहो बि सम्झंदो वेंदो त जेके अख़र हिन मां अचनि था, पोयां अख़र जेके मां पढ़ी वियो आहियां पहिरां उहे लिखणा था पवनि, उन सां पोइ थोरी फेरफार करणी थी पए त ॿियो अख़र ठही थो वञे। ॿार खे लिखण में बिल्कुलु आसानी थी वेंदी। पोइ ॿार खे हीअ तव्हां लिखी ॾिनो आहे त पुट हाणे हीअ छा आहे, तव्हां हुन खां पुछंदव। जेकॾहिं ॿारु पढ़ियलु आहे इहो अख़र, छो जो किताब में तव्हां पढ़ायो हूंदो हुनखे, ऐं उन सही तरीक़े सां पढ़ाइण जो तरीक़ेकार मूं तव्हांखे अर्ज़ु करे छॾियो आहे, त वीडियो तव्हांखे डिस्क्रिप्शन में मिली वेंदी। त तोतो खे वरी तव्हां टिपको ॾेई करे पुछंदो अहिड़े तरीक़ेकार सां। ऐं पोइ जेकॾहिं तव्हां अंग्रेज़ी बि ॿार खे पढ़ाईंदा आहियो त पोइ तव्हां ॿार खे हीअं हिकिड़ो अख़र लिखी ॾींदो, हीअ छा आहे, ॿारु चवंदो सी आहे, सी जे मथां तव्हां हीअ गोल ठाहींदो नंढिड़ो, हाणे छा आहे पुटु, ॿारु ॿुधाए वेंदो। जेकॾहिं हुनजो पको हूंदो त आईना इन कायूं वरी नुक़्तो ॾींदो। अहिड़े तरीक़े सां सभई अख़र लिखणा आहिनि। ऐं आईना इन का ग़ैन ग़ालिचो आहे, फ़े आहे, फ़े फ़ानूस पे फीतो काफ़ कलम, इहे पाण में मिलंदड़ आवाज़ आहिनि। काफ़ किताब जेको आहे उहो थोरो मुनफ़रिद आहे। पोइ खे खट जेका आहे उनखे बि तव्हां ॿार खे इन तरीक़े सां ईअं लिखी हे लीको ॾींदो, ॿार खे पुछंदो हीअ छा आहे। जेकॾहिं ॿुधाए थो वञे ॿियो लीको कढंदो, हाणे छा आहे। जेकॾहिं इहो बि ॿुधाए थो वञे त हाणे तव्हां टिपका ॾींदो ॿ हेठां, हाणे छा आहे। हाणे ही तव्हां नुक़्ता ॾिना, ॿार हिननि खे ॾिसी करे ॿुधाईंदो वरी त ॿिनि नुक़्तनि वारो छा आहे। पोइ वरी साॻो घोड़ो आहे, उहो ॿार खे अचे थो त पोइ वरी साॻो तव्हां खे खट, वरी गाफ गॾ, वरी ॿ टिपका मथो ॾिना। हाणे ॿार खां पुछंदो पुट हाणे छा आहे। ॿार खे कचो हूंदो त इहो लिखी ॾींदो, पको आहे त वरी अॻिते वधंदो। साॻी हीअ अलिफ़ जेका तोतो लिखण महिल ॿार खे लिखाई हुयो, इहा ई अलिफ़ आहे। इन अलिफ़ खे ॿार खे ॿुधाईंदो त हाणे साॼे पासे थोरो ईअं वंगुड़ो ॾींदासीं, हाणे ॿुधा त इहो कहिड़ो अख़र ठही पियो आहे। ॿार खे तमामु घणी दिलचस्पी थींदी, लिखण जो तरीक़ेकार ॿारु सिखी वेंदो आसानी सां, ऐं दौर खे बि भेरो अची वेंदो लाम लकुड़। पोइ मीम मस बि अकेलो ई आहे। हा, हिकिड़ी ॻाल्हि आहे, मीम मस जेको आहे ऐं वाव वाढो आहे, ॿार कॾहिं कॾहिं हिन में ग़लती कंदा आहिनि लिखण में। हाणे ॾिसो ही वाव वाढो आहे ऐं ही मीम मस आहे। हीउ जेको आहे न, हीउ दाइरो आहे, हिन में बि दाइरो आहे, हिन में बि ईअं दाइरे खां पोइ लिखियलु आहे, हिन में बि लिखियलु आहे। त ॿार कॾहिं कॾहिं हिन में फ़र्क़ु न करे सघंदा आहिनि, त ॿार खे थोरो हिन ते ख़ासि तवजो ॾियणो आहे। पोइ नून नथ में बि तव्हां अहिड़ो तरीक़ेकार इस्तेमालु करे सघो था। इहे तव्हां जेकॾहिं नून नथ खे टुॿको ॾिनो आहे, ॿारु ॿुधाए वियो आहे, त पोइ तव्हां हुनखे चओ त हाणे छा आहे भला। अहिड़े तरीक़े सां अहिड़े माण्हू थी पियो वाव वाढो हेॾां मूं तव्हांखे लिखी ॾिनो आहे, पर ॿार खे तव्हां तरीक़ेकार सां पढ़ाईंदो। मीम मस ऐं वाव वाढो में फ़र्क़ु सेखारींदो लिखण में। हूअं त फ़र्क़ु घणो आहे, पर ॿार जी ज़हन मुताबिक़। पोइ हे हाथी जेको आहे, इहो ॿार खे कॾहिं कॾहिं ॾुखियो लॻंदो आहे, हुनखे आसान करण जो तरीक़ेकार इहा आहे, तव्हां ॿार खे हीअं गोलो कढी ॾियो। पुट हे गोलो आहे जेको, हिनखे असां ज़ीरो बि लिखंदा आहियूं, ओ बि लिखंदा आहियूं। इन तरीक़े सां इहो गोल आहे, इन गोल जे विच में असां हीअं लिको ॾींदासीं। इहो लिको अची वियो, हाणे हिनखे हीअं कंदासीं। हाणे इहो छा आहे, ॿारु ॿुधाए त ॾाढो बहितरु, पोइ अॻिते वधंदासीं। नथो ॿुधाए त सॼी लाइन में इहो ई अख़र लिखी ॾींदासीं। पोइ हीअ अलिफ़ नंढिड़ो आहे, ॿार खे तव्हां हिनखे आइन जे मथे हिसे सां तशबी ॾेई ॿार खे सम्झाए सघो था। ऐं ये यको जेको आहे, ये यको ॿारनि खे ॾुखियो लॻंदो आहे लिखण में, उनखे तव्हां ॿार खे ईअं सम्झाए पुट हिनखे थोरो ईअं करे
पोइ असां हिनखे ईअं कंदासीं। हे थी वियो इहे यको। अहिड़े तरीक़े सां जेके 3 फ़ाइदा आहिनि मूं तव्हांखे शुरू में गुज़ारिश कई हुई, ईअं करण सां इन तरीक़ेकार सां 3 फ़ाइदा आहिनि। हिकु त अखर दुरुस्त थींदा, ॿार जा अखर दुरुस्त थींदा। ॿियो त सबक़ु ॿार जो पको थींदो, जेकॾहिं सबक़ु वारे अखर ताईं तव्हां पहुता उहो लिखी था ॾियोसि, सबक़ु पको थींदो। 3 फ़ाइदो इहो आहे त ॿार जो दौरु पको थींदो। दौरु, अखर, सबक़ु ऐं दौरु थी विया 3 फ़ाइदा। हूअं हिकिड़ो फ़ाइदो, हूअं 3 फ़ाइदा ॿार खे अची विया। उमेदु आहे वीडियो तव्हांखे ॾाढी बहितर लॻी हूंदी ऐं तव्हांखे फ़ाइदो ॾींदी इंशाअल्लाह। जेकॾहिं तव्हांखे वाक़ई बि वीडियो पसंदि अचे त कमेंट, लाइक ऐं शेयर ज़रूरु कजो। अल्लाह हाफ़िज़।